झील छुआटा टंका देहरे हाथ मारुची ए सब देखिना मोर तो खाली सल सल गल गल हो चौथी नातिले मोर सल सल गल गल होता ये बाबा स्कूल तो गोटे बाबा मु जमा संभाली पारि मारे जीवन रही
କେମିତି କେୟାର ନାହିଁ ଚଲା ମୋର ଇନ୍ସୁରାନ୍ସ କଣ ଏଠି ମ୍ୟାଡାମ ପଟିଲେ ନହେଲେ ନାହିଁ ରାସ୍ତାରେ ମୁଁ ଚାଲିନି ଜମା ମୋ ଟାଇମ୍ ଲସ୍ କରନି ସଲା ଜାତିରେ ଗୌଡ଼ ସଲା ଶାସ୍ତ୍ର କହିଲେ ଗୌଡ଼ ଗାଲୁଆ ମ୍ୟାଡାମ ମୋ ଗାଲୁଆଗିରି ଦେଖିନ ନହେଲେ ଏ ପଖା ମାରିବି ସେ ପଖା କାଢିବି ଯିବା ଆସ ପକେଟରେ ଦେଖେଇ ହବନି ଚାକିରିଆକୁ ଦେଲା କିଏ ମୁଁ ତ କହିଲି ଦେଖେଇ ପାରିବି କାମ କରୁନାହାନ୍ତି ମୁଁ ଦୁଇ ହାତ ଉପରୁ ଟେକି ଦେଲି ସ୍ୱୟଂ ହାତ ପଡ଼ିବେ ଦେଖୁନାହାନ୍ତି ଭଲ ଟେକିବି ଏଇପଟେ ନାହିଁ ତମେ କାହିଁ କଷ୍ଟ କରିବ ଆଣୁନାହାନ୍ତି बाहर को देखा ना मैडम ताको को एठे काडी देखैबा नहीं से जो जगह अछि भलो जगह अछि के जति बाहर को बाहर भारी ओडुआ हबो ना मोर भाई डाउट अछि अरे मुरु से जति डाकी देला के मेले छाडी गला हट तो तबरे थरे कहली सेटा जो जगह अछि भलो जगह अछि बाहर को भाले भारी ओडुआ हबो आ ठीक अछि गोटे काम कर कोन पानी गिलास आनी मो हातटा धोई हातटा बा दिलटा पकेट रही पूरा पची गला आउ ना कोन गोटे तम हातटा थोड़ा एठाने गंधौची रे तो तबरे कहली जा पानी आनीबो केते गफुच जाऊ आ जा आउ मैडम आउ थरे हाथ पुरो न मते केमति नाकुची आ थरे पुराउ न देखिला के सला उठुची केते गियाकुडो जे हाथ पुरियाकु अरे कोजा ना गुतुबा ए हाथ पुरेके एटा मते भारी जे शरम माडुची काई बुझी पारलो जिनिसडा अछि ना जिनिसडा त दा कोन कथा देखि काई कि ना मते भारी नाच माडुची चालो खाना भीतर उठिबा थोड़ा बिना हेलमेट रे गाड़ी चलाइबे ए काई एट चलो न चलेनी ई मां विद्यारा ना सतरे आउ केरी करनी अरे आसो एट गाड़ी चलाई दियो हम मरी गली लो मां चलेनी आ चलो
ଯଦି ଛକ ଉପରେ ଇଏ ଟୋକାକୁ ମୁଣ୍ଡେଇ ଧରି ଠିଆ ହେବେ ଇଏ ଟ୍ରାଫିକ ଜାମ୍ ହବନି ଆଉ କଣ ଇଏ ଥରେ ବାଟ ଛାଡ଼ରେ ଇରେ ଶଳେ କି କୁକୁରିଆ ପ୍ରେମ କୌତରେ ଶଳେ ଏ ଶଳେ ରାସ୍ତା ଛାଡ଼ରେ ଶଳେ ଛାଡ଼ ଏତିକି ବୁଝିପାରିଲୁ ଲୋକେ ପରା ଦେଖୁଛନ୍ତି ଆମର ଇରେ ଶଳେ କୁକୁର ମାନଙ୍କର ମୌସମ ଆସିଲେ ହରେ ଶଳେ ବାଟା ଘାଟ ହଉଛନ୍ତି ଆଜି ଆମର ମୌସମ ଅଛି ଆମେ ଟିକେ ହବା ଇରେ ଶଳେ ଇରେ ଶଳେ ମୁଁ 2 ମିନିଟ ପାଇଁ ବାହାରକୁ ଗଲେ ଆମ ମ୍ୟାଡାମ ଏଇଟା କଣ କରୁଛୁ କି ମ୍ୟାଡାମ ଇଏ ଅଧେ ଘଣ୍ଟା ହେଲା ମୋ ରାସ୍ତା କାମ କରୁଛି ଏଇଠି ମୋର ବହୁତ କାମ ଅଛି ହୋଟେଲ ଏଇଠି ମାଉସା ଆମ ମ୍ୟାଡାମଙ୍କର ବୋଧେ ଜୟ ଗୁରୁ ଛଡ଼ା ଦିନରେ ସୁରୁ ସୁରୁ ରାତି ହେଲେ ଦୂରୁ ଦୂର ହଉ ବୁଝିଲେ ହାବିଲଦାର ବାବୁ ଏ ଶଳା ଦିଟା ପୁରା ହିଚିରା ପେସେଣ୍ଟ ରାସ୍ତା ଉପରେ ମୁଦି ପକେଇଲେନି ବୋଧ ହେଇଛି ମାଉସା ଏ ଶଳା ଟଣା ବେଳକୁ ଆମ ମ୍ୟାଡାମ ପୁରା ଘଣା ପୁରା ପଞ୍ଚ ହୋଇଯାଇଛି ଶଳା ଦୁଇଟା ଯାକ ଜମା ଛାଡ଼ିବେନି ହେଇଠି ମାଉସା ତମେ ଗୋଟେ କାମ କର ତମେ ସେ ଟୋକାକୁ ଟାଣ ମୁଁ ଆମ ମ୍ୟାଡାମକୁ ଟାଣୁଛି ଆଉ କଣ ହେଇପାରିବ ଇଏ ଶଳା ଟୋକାର କାଠୁଆ ବଟି ମତେ ଜମା ମଜା ଲାଗିବନି ମୁଁ ମ୍ୟାଡାମକୁ ଟାଣୁଛି ତମେ ଶଳା କାଠୁଆ ବଟି ଟାଣୁନାହାନ୍ତି क्यों कहला मौसा तमे से तो मैडम को टाणी मु से टोका को टाणी भाई माने देखंतु सोळा जेते बुढा ए सोळा को सेते नोडा ए बुढा बोली कोन मु मरि गली मौसा ओ नाम के कोन जानि छ कोन कहरंती ओ नाम काउची बुला हो बुली दे आगे तम ना बुला तमे मैडम को बुला मु ए सोळा काठा बडी न बुलौची आ अच्छा तुमको थाना ले नाही आबे आपण मैडम को देखंतु मु ए सोळा काठा बडी खांती हमरे रे के काम अछि ये तो मोर एकरी बोला से सळा बिसी के सनो इरे न चंडाल ए चंडाल रास्ता घाट रे एकी कर्म करू रे चंडाल नोन तू कोन आइलु रे ए बा ओ राइता तो मारा घइता रे नोन ए बा आर भलो हलु तू माकु बाहर मारी छतिया कोटी नोन ना भलो पाउजी आर भलो हलु जी इरे नोन तो भतरे एकी कर्म करू छु कइलु नोन चंडाल ए बा ओ मु तो पो टिंगरीटी हो के नाही मु कोन तोर जानि नि कि मोर कोन जानती रो आम गाँव से नानी देले हो नानी दिले कोन मोर रो पोखरी उड़ा रे ये थोड़ा चिंता लगे ये रो ये तो ऊपर ना पकड़ा दे ए पापा बारे आ पाला पाला तोले ये मु तो ए बा मु टिके हाइलाइट जगह बोले ये बापा टिंगिरी तू ए छक्कर हाइलाइट करिया पे इन करती रे बापा ये नॉन छके बाटो घाट रे बोपारो मान शर्मा रे इज्जत नेलु ता घर को चा नहीं मारी फोटे दी नो नहीं